रमेश बाबू, खालिशपुर, जिला आजमगढ़ वाले। सुरती से फुर्ती बढ़ाई देवेला, जो बेला तो बे बोलाई देवेला। सुरती से फुर्ती बढ़ाई देवेला, जो बेला तो बे बोलाई देवेला। बोल करे गरम हो कठोली डीजे अमरीश बाबू, डीजे अमरीश बाबू, डीजे अमरीश बाबू, अमरीश बाबू। मछिया कह के बोलावे रे मछिया आओ हां पहिले लुंगी मछिया कह के बोलावे रे मछिया सोन करे गरम हो कठोली डीजे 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 अमरीश बाबू, डीजे अमरीश बाबू, डीजे अमरीश बाबू। कृष्णा पे दर्दी पर मुखे छाटना चंदन बिया हो खेला करे अतना कृष्णा पे दर्दी पर मुखे छाटना संतोष सम्राट खेला करे अतना जोहारे मोल करे गरम हो तड़ूली करे बोल आरके मोबाइल सेंटर, खालिशपुर, आजमगढ़।